निमन होरमारिन जोहार, जय मूल निवासी। भाई बहिनरो, एंगा गुसन कटिक आलर सवाल उइकर रअनर कि एन्देर सरना धरम मनऊ आलर एकला आदिवासी हिकनर का ने तहें सरना धरम मन्नर आरिम एकला आदिवासी हिकनर? तो भइरो, कत्था एन्ने रई, नाम एरदत का भारत देश नू नाम रअदत मला। ई भारत देश नू लगभग नौ ठो धरम रई, एरे होले। लेकिन नाम दर्ज जे मंजकी रई मला, एकदा कि नाम लिखरई, नामे जे लिखरकी रई, आद रई, मुन्ध नू रई वैदिक ब्राह्मण धर्म, एकदन कि हिन्दू धर्म बअनर। दूसर नू बरई इस्लाम धर्म, ईसाई धर्म, बौद्ध धर्म, जैन धर्म, लिंगायत, अरा सिख धर्म बरई। तो इबड़ा इबड़ा धर्म बरई। तो इबड़ा धर्म नू एका बारी इबड़ा धर्म ही जब नामांकरण का नामे मंजा मला, ख़ने नाम एरा ओंगदत कि सरना धर्म ही नामे असन दर्ज मा मंजकी रहचा। नीम इदिन याद नंजका रखे। एन्देरगे कि आ लहरा नू, आ एका बारी जे भारत आजाद मंजा, आ लहरा नू का आजादी ती पहले एका बारी अंग्रेजर जे जनसंख्या ही हिसाब किताब नना लगियर मला, आ बारी इस्ता आलारिन आर एकासे हिसाब किताब नना लगियर कि सरना धर्म ही नामे असन मा बरचकी चा, अदिगे असन आदिवासिर गे अलग ती आर ही जनसंख्या ही जे कॉलम रहचा मला, अन्नु आरिन कभी एनिमिस्ट बआलियर, कभी अबोरिजिनल बआलियर, कभी देशज इदी ही नामे ती। लेकिन ईर ही जे नाम जे आदिवासी हिकदत मला, आदिवासिर गही धरम ही नामे असन दर्ज मा मना लगिया। इदिन याद नन्ना रई। एका बारी आदिवासिर अलग धरम मना हेलरर, का आर इस्लाम नू चेल केरर, का आर ईसाइयत नू चेल केरर, का आर कोनो एरे होले वैदिक ब्राह्मण धर्म मना लगनर, एकदन कि हिन्दू धर्म बअनर, तो इबड़ा धर्म नन मना हेलरर। लेकिन सवाल अक्कुन एन्ने मना लगी कि ने तहें सरना धर्म मन्नर आरिम एकला आदिवासिर हिकनर। तो इसन निमा गे अख़ना अकय चाड़ हिके कि एकासे अख़ना हिके। मेना, अगर नीन सरना धर्म मनदय होले नीन आदिवासी हिकदय, एन्ने कत्था इसन मल्ला। एकासे कि निमन एन तेंगदन एन। नीन एन्ने गा मेंजका रअदय नखन कि विदेशी धर्म एकदा एकदा हिके, एकदा कि विदेश ती बरचा, विदेश ती आद इसन भारत बरचा, अन्नु रई इस्लाम और ईसाइयत मेन रूप ती। और जे बाकी जे धर्म रई मला, जैसे सिख, बौद्ध, जैन, अरा वैदिक हिन्दू धर्म। तो इबड़ा गा भारत नुम इबड़ा रई, लेकिन वैदिक हिन्दू धर्म नन अक्कुन जे बआ लगनर कि ईद विदेशी धर्म हिके। एन्देरगे कि ईद विदेशी आलर ही कमचका हिके, और जे इदी ही जे कर्ता धर्ता रअनर आर हूँ विदेशी हिकनर, औंगे जे वैदिक हिन्दू धर्म बअनर, इदिन हूँ विदेशी धर्म बआ हेलरका रअनर आलर। पहें इसन जे विदेश ती बरचा, आ धर्म नन मनआ लगनर, आर हूँ विदेशी हिकनर, एन्ने आलर ही बअना हिके। तो नीम मेना, देशी और विदेशी मना गे धर्म ही कोई जरूरत मल्ला। असन निंग्है रअना बसना गही उल्ला ही जरूरत हिके कि नीन एन्दा साल ती इसन नीन रअदय। नाम अख़दत का नम्है पद्दा खड़ा नू नाम एरदत कि नाम अपन पद्दन अम्बर की दोसर पद्दा नू कादत, ख़ने अस्ता पद्दियर एन्दरा बअनर, ईस गा बहरी ता बरचका आलस हिकदस। एरदर मला कि नम्है गुसन पद्दा खड़ा नुम असन देशी विदेशी ही सोच रई, भावना रई असन। अदिगे नमा गे नेखय मानना ती का नेखय बाचका ती देशी विदेशी मा मन्नर। हाँ, अगर नीन एकअम धरम नन मनआ लगदय, अत्तु ती नीन निंग्है मानना ही चलते नीन देशी का विदेशी का आदिवासी मलदय। धरम ही चलते नीन आदिवासी मलदय। नीन असन रअना बसना ही समय ही चलते आदिवासी हिकदय, कि एन्देरगे कि नीन असन हजारों साल ती रआ लगदय, का नम्है पुरखर इसन हजारों हजार साल ती इसन रअते बरचका रअनर और अक्कुन हूँ नाम रआ लगदत। अदिगे नाम इस्ता आदिवासी हिकदत। अगर नाम ई अड्डा निकिम अम्बोत की नाम दोसर अड्डा चेल कालोत मला। अक्कुन एकासे बाचकन एन कि ओन्टा पद्दन नीन अपन पद्दन अम्बा की दोसर पद्दन काला नी, असन हूँ निंगन विदेशी बओर। हाँ, ईस बहरी ता बरचका आलस हिकदस, एन्ने बअनर। तो अक्कुन एरा नम्है झारखंड ता आलर अंग्रेजर ही समय नू इस्ते ती चोच चोच केरर आर बंगाल, का अत्रा हनी दई असम, चाय बगान नू काम नना गे, अक्कु गुटी आर गे असन आदिवासी ही दर्जा मा ख़क्खरकी रई। सोचा नीम। भारत नू हूँ नाम अपन पद्दा खड़न अम्बर की दोसरा कोड़ा नू कालोत होले असन हूँ नमन विदेशी बओर, असन हूँ नमन देशी कभी मा बओर। तो निंग्है का एंग्है धरम नन मानना ती जे विदेशी धरम नन मनादत अदिगे नाम विदेशी मंजकत केरकत, एन्ने कत्था मल्ला। एकासे कि नाम अगर ई धरम ही बात मंजा ने, अगर नाम एरोत होले कि विदेशी टेक्नोलॉजी जे बरआली मला, का मोबाइल फोन, का गाड़ी घोड़ा, का नम्है अत्तना पुंदुरना, जे भी विदेश नू आविष्कार मंजा, अदिन नाम अत्तदत पुंदुरदत का अदी ही नाम व्यवहार नन्दत, ख़ने नाम विदेशी मा मनदत। हाँ? का नाम गाड़ी चलाबअदत ख़ने नाम विदेशी मा मंजकत। मोबाइल चलाबअदत, मोबाइल चलाबअना ती हूँ विदेशी मा मंजकय। पहें अगर नीन धरम नन मानना ती अगर विदेशी मनदय कादय, होले ईद ओन्टे भ्रम हिके, ईद गलत बात हिके। और नेकिम अगर ईसाई धरम मनानर, आरिन अगर नीन आदिवासी मलदस बे, होले आदिन नीन साबित नना पोल्लोत नाम। औंगे ईसाई धरम मनानर, चाहे तो इस्लाम धरम मना लगनर, आर एन्दा साल ती मना लगनर। आर गे एन्नेम 150, 200, और इस्लाम धरम मनु आलर लगभग आर 500-600 साल ती आर मना लगनर। होले नीन आर ही धरम मन्ना ही चलते आरिन नीन विदेशी बआ पोल्लदय। तो बात एन्ने हिके कि नाम सरना धरम मनु आलर एकला आदिवासी मलनर, आर हूँ इसन हजारों साल ती रअनर, और अक्कुन आर जे कि ईसाई धरम नू कोरचका केरका रअनर, के इस्लाम धरम मना लगनर, आर हूँ इसन हजारों साल ती रआ लगनर, तो आर हूँ इस्ता आदिवासी हिकनर। भले अक्कुन आर ही कटी मटी बिनती प्रार्थना पूजा पद्धति गुट्ठी बदली मंजकी रई, लेकिन आर ही भाषा बदली मल्ला मंजका, आर ही उज्जना उकना बदली मल्ला मंजका, आर ही जे रूढ़ी रीति रिवाज रई आद बदली मल्ला मंजका, आर ही नामे उइना, गोतोर उइना, का बेंजरना चुंजुरना ही जे रूढ़ी परंपरा रई मला, आद कभी आर ही बदली मल्ला मंजका। हाँ, एन्देर ईसाई धरम मना लगनर, का इस्लाम मना लगनर, होले आर गे, यानी यूरोप ही का ईसाई धरम एकतरा पैदा मंजा का इस्लाम धरम इसन पैदा मंजा, अस्ता नागरिकता आर गे कभी मा ख़क्खरई। इदिन याद नंजका रखे। हाँ, तो नागरिकता ख़क्खरआ गे निंगा गे धरम मन्ना ही कोई जरूरत मल्ला। और धरम मने होले निंगा गे नागरिकता ही कोई सर्टिफिकेट मा ख़क्खरई। इदिन हूँ याद नंजका रखे। कि एन्ने मा सोचआ कि ईसाई धरम मना लगदस, अदिगे आस अतरा विदेश ही, विदेशी नागरिक मंजस केरस, एन्ने कोई सर्टिफिकेट मल्ला। और इसन इस्लाम मनादस, अदिगे आस अतरा ता विदेशी आलस मंजस केरस, एन्ने कोई सर्टिफिकेट मल्ला। निंग्है इसन उज्जना उकना ही समय एन्दा बग्गे रई, आदिम तेंगो कि नीन इस्ता मूल निवासी हिकदय का आदिवासी हिकदय, आदिन निंग्है उज्जना उकना ही इसन रअना ही उल्ला, एन्दा साल ती रअदय, आद निंगन तेंगो कि नीन इस्ता वास्तव नू आदिवासी हिकदय का मलदय। निंगन धरम कभी मा तेंगो कि नीन आदिवासी हिकदय का मलदय। एन्देरगे कि धरम गा बई कि धरम नू ओन्टे धर्मेस रअदस। हाँ, एका धर्मेसिन के ने हूँ मल्ला ईरका। और आ धर्मेस किम ख़ेख़ेलन कमचस, मेरख़न कमचस, हुरमी चीजन कमचस। हाँ, एन्ने कत्था रई। इसका मतलब कि धरम नू गा देसी और विदेशी ही बात दिकिम मल्ला एरे होले। औंगे सरना धरम मनउर एकला आदिवासी हिकनर एन्ने कत्था मल्ला। ईद ओन्टे नम्है समाज नू ओन्टे एन्दरा बे वैमनस्य का द्वेष ही भावना ती आलर एन्ने बअनर चिअनर का मनमुटाव ही चलते एन्ने बअनर। औंगे इत्तु ती घबरारना का इतिने सही मन्ना ही कोई सवाल मल्ला इन्नु। औंगे निमा गे होरमर गे अख़ना रई कि ने तहें अक्कुन आदिवासीर ईसाई धरम मना लगनर का इस्लाम धरम नू चइल केरका रअनर, असन अक्कुन गिरजा कालनर का गिरजा ही रीति रिवाज का मंदिर मस्जिद ही रीति रिवाज नू आर पूजा पाठ नना लगनर का तम्है जे कि धर्मेसिन नामिन होआ लगनर। अदिन एरे होले कि मंदिर और मस्जिद ता गा आद भाषा सन बदलारई काली पूजा पाठ नन्ना ही भाषा। लेकिन जे गिरजा काला लगनर एका ओरतार कि ईसाई मंजका केरका रअनर, आर ही भाषा असन मल्ला बदलारका, आर ईसाई धरम नू कोरआर की हूँ तम्है भाषा नू बिनती प्रार्थना नना लगनर। अस्ता डंडिन कुँड़ुख़ नू का अपना जे आदिवासी रई, जे स्थानीय भाषा रई, अन्नुम असन पूजा पाठ मना लगी। यही दिन नन्ना रई कि भाषा ईद ओन्टे नम्है पुरखर ही सिखाबाचका भाषा हिके। इसके बाद नू रूढ़ी प्रथा बहुत बग्गे रई और परंपरा हूँ बहुत बग्गे रई। अबड़ान हूँ पालन हूँ नन्नर। औंगे धरम नमन कभी देसी विदेशी मल कमी। धरम गा निंग्है गोट्टा दुनिया ता आद ओन्टे दुनियन ख़ोंड़ना ही नलख ननी। औंगे नमन इरी कत्था ती कभी भी गुमराह मा मन्ना रई कि नाम धरम मनदत अदिगे नाम देसी हिकदत का धरम मा मनदत अदिगे नाम देसी का विदेशी मलदत। तो कत्था इदिम हिके कि सरना धरम मनऊ आलर एकला आदिवासी मलनर। इसन आदिवासीर ही आर ही रअना ही समय सीमा अलग रई। और आर इसन हजारों साल ती रआ लगनर, आर उज्जा ओक्का लगनर, इसन ख़ल्ल उखड़ी कमचर, इसन तम्है पुरखर इसन केच्चर मंडरर केरर। तो आ लहरा ती जो हजारे साल ती इसन रअनर मला, इदिम हिके ईर ही आदिवासी मन्ना ही इद ओन्टे पुख्ता सबूत हिके। तो इसन एन्ने कत्था मल्ला कि धर्म मन्ना ही चलते नीन विदेशी मंजकय केरकय। तो एन्ने बात मल्ला। तो भइरो, नीम एरा कि एन्ने बग्गे बहुत बग्गे भ्रम ही चीज बरते रई। तो अन्नु नमा गे का होरमा आलर गे का नेकअम गे हूँ, चाहे तो सरना धर्म नन मनउर आलर गे, चाहे तो ईसाई धर्म मनउर आलर गे, कोई इन्नु सोचना ही, कोई चिंतित मन्ना ही कोई कत्था मल्ली। एन्देर कि नीन रअना ही समयन मेना कि नीन एन्दा साल ती इसन रअदय। आदिम निंगन आदिवासी मन्ना गही आद निंगन समय तेंगो कि नीन आदिवासी हिकदय का मलदय, एन्दा साल ती रअदय का एन्दा साल ख़ोख़ा ती रआ लगदय। आद ओन्टे कत्था हिके। और रीति रिवाज का निंग्है रूढ़ी प्रथा, पूजा पद्धति इद ख़ोख़ा नू बरई। एन्देर कि नीन हजारों साल ती रअदय होले निंग्है हर चीज दिकिम इसन निंग्है आदिवासी मन्ना ही ओन्टे प्रमाण हिके। लेकिन पूजा पद्धति का निंग्है उर्मी चीज आद समय ही हिसाब ती आद बदलारई। चिंता मन्ना इदिन। ईद बदलारई। अदिगे सरना आदिवासीर एकला आदिवासी मलनर, पहें जे भी आदिवासीर एकअम धरम नन हूँ मना लगनर, are main रूप ती आदिवासीर किम हिकनर। तो निमन वीडियो एरा गे अरा एंग्है कत्थन, एंग्है विचारन मेना गे ढेर बग्गे निमन धइन और होरमारिन और होन जोहार, जय मूल निवासी।